नमस्कार तुम्ही पाहताय आकार डी नाईन आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी आकार पॉडकास्ट या विशेष कार्यक्रमात आज एक राजकीय आहे ते स्वतः पत्रकार होते जे आहेत आणि सामना सारख्या एका फायर ब्रँड वृत्तपत्राचे ते संपादकही होते हिंदी सामना जो अस्तित्वात आला बाळासाहेबांच्या स्वप्नात त्यांच्या मनात एक संकल्पना होती की हिंदी भाषिकांसाठी शिवसेनेचे विचार ज्या पद्धतीने मराठीतून सादर केले जातात त्याच पद्धतीनं हिंदीतही तेवढ्याच ते पोहोचले पाहिजे त्यासाठी हिंदी सामनाचा सा जन्म झाला आणि त्याचे संपादक म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं ते संजय निरुपम आपल्या सोबत आहेत माझे खासदार आहेत आणि आज, आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत संजय जी अं मुळातच मला एक पत्रकार म्हणून तुमच्या पत्रकारितेचा जो प्रवास आहे म्हणजे अगदी पांच्याजन्मापासून सामना आणि सामनानंतर नंतर मग तुमचं राजकारण तर मला जे काही किस्से तुमच्याबद्दल मी जे ऐकलेले आहेत म्हणजे ते खरेच की खोटे आहेत ते आज तुम्ही सांगाल मला पांचे ऑफिसमध्ये पांचजनच्या गठ्ठ्यावर तुम्ही रात्री झोपायचा एवढा स्ट्रगल एवढा संघर्ष तुम्ही केला त्या काळात आणि पांचे पूर्वी मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो पटनामध्ये तिकड़े तीक पत्रकारिता सुरू के नवीन न्यूजपेपर होता पाटलपुत्र टाइम्स न्यूजपेपर मे लिखित नेशनचे आरियावर्तन मैग्जीन होते पटना हूँ मी दिनमान रविवार जो असतो हिंदी साप्ताहिक मैग्जीन मध्य लिखत हो लिखता हो न पांचजन मध्य मे रिपोर्टाज पी पटना पटनाहून दिल्ली एकदा तिकडे एक जगा खाली होती संपादक हो मला बोलवलं मी तेव्हा एक बी ए ऑनर्स माझ्या झाला होता आणि एम ए करण्याची इच्छा होती आणि एम एडमिशन घेत होतो पब्लिक मध्ये पुढे काय करायचं काय नाही करायचं काही माहीत नव्हतं पण आता तर एज्युकेशन कम्प्लीट करायचं एक्झॅक्टली त्याच वेळी माझ्याकडे एक चिठी आली आमचे संपादक होते शुक्लाजी

एक दिवसी मित्र होते मी आता पैसे नी होटेल जाओ बिड़ला गेस्ट हाउस जो है बिड़ला गेलो वे गेस्ट हाउस मध्य गे, एक रूम सा गेलो सी ना तुम बिग्रीफ ब्रीफकेस नहीं है मेक एक पत्रकार जो बैग ना तो फैग हो

मुंबई दिल्ली मे पांच मध्य घर भेटी भेटना नहीं तो गेस्ट हाउस में गेस्ट हाउस नहीं, नहीं देख रहा। तो एकदम रिप्री दा अक स्टेशन मे गो टिकट काउंटर एक तिकट काउंटर प्लेटफॉर्म तिकट पास आज रात को सोल की जगह नहीं तो आज प्लेटफॉर्म पे सोलह

पांचदेवीचं बत्तर मध्ये पण त्याच बेस मध्ये त्याच कपड्या त्याचा एक दिवस होता बाकी दुसऱ्या दिवशी आम्ही रस्ता सोडला हे हा संग, संघर्षाचा काळ तुम्ही अनुभव संघर्ष खूप केले खूप केले मुंबई मध्ये पण खूप संघर्ष झालेला आहे तोच तो मला जाणून घ्यायचा तुम्ही दिल्ली ला एक किस्सा सांगितला म्हणजे एक एक रात्र अशी आली की तुम्हाला दिल्लीत आसरा शोधण्यासाठी एवढे प्रयत्न करावे लागले दिल्ली ते मुंबई हा जो प्रवास होता आणि मग मुंबईत आल्यानंतर तुम्हाला एक एक दालनं उघडत गेली तुमच्या

वन ऑफ द बेस्ट हिंदी जो बेस्ट होते तो मी पा फैन होते बोलव इंडियन एक्सप्रेस जो हेडक्वार्टर है बादुशाह एक्सप्रेस जग में पांच जग में हूँ और मुझे जनसत्ता में नौकरी करने की इच्छा है मुंबई आने की इच्छा है और मुंबई मध्य मतलब मुंबई जो इच्छा होती ना तो जनाधिजब शाकिन फिल्म राइटिंग मे मेरा एंट्री कर

चालीस लोक फिर मैं फसन प्रभासा प्रभासा फोन आला पांच कि संजय हमने सिर्फ तुमको सिलेक्ट किया है तुम सिलसो आज माठवत है नौ मार्च नौ मार्च नाइनटीन एटी एट सात मार्च का नौ मार्च को एक्सप्रेस टावर जीवन

कि तुम्हारा क्या हुआ नहीं मेरे पास तो कोई मैसेज ही नहीं कोई इन्फॉर्मेशन नहीं तो दो तीन लोग एक मैसेज होता एक्सप्रेस ग्रुप मधुबनी प्रभास जोशी तो मैं आरोप कोई को रिश्तेदार नही एक मित्र होता मैं शाहीन इको भेटा एड्रेस होता मे एक मेरे आधी बाईक होता दो प्रफुल शाहीन तो प्रफुल्ल तो गुजराती जर्नलिस्ट होता टेलिग्राफे नंबर पर नौता मोबाइल तो, ना लोकल लैंडलाइन लैंडलाइन भी मतलब ट्रेन करे लैंडलाइन तो, तो दी दो, दो, दो एक टेलिग्राम के फला तारीख को यहाँ पे आ रहा हूं फ्रंटियर मेल फ्रंटियर मेल एक ओल्ड दिल्ली हूँ होना एक ट्रेन है फ्रंटियर मेन मध्ये बसून धर्मंदर पण आलेले आहेत मनोज कुमार पण आलेले आहेत मोठे मोठे लोक तिकडून पहिल्यांदा मुंबई फ्रंटियर मेनकडून आलेले आहेत फ्रंटियर मेन मुंबई ओल्ड दिल्ली पासून सुरू होतो आणि दादर ला थांबतो आणि नंतर तो बीटीला ठरतो बीटी नाही तर चर्च गेट नाही मी टी टी वी नाही बीटी मे या मुंबई सेंट्रल सेंट्रल वेस्टर्न रूट आहे ना तर मुंबई सेंटर सेंट्रल तो मी असा एक मेसेज दिला की फ्रंटियर मेन संद्रा तारीख टाईम उतरला आगे कुछ नहीं, लिखा नहीं। तो रिसीव करना नहीं करना भी जब हम ट्रेन में तो रात्रि नींद नहीं बल कर बाबा सोखी को दादर उतर के सीधे करूंगा चला जाऊंगा एक्सप्रेस टाव मैं बाजी आगे जेवा एक खूब भीड भाड़ती पैयादा एवं एवीड़ पैल्दा एवरी क्राउड में पैदा बहुत दादर स्टेशन वाजता

वन रूम किचन होता रस्ते जनसत्ता से एंट्री आया है तो मुझे एंट्री देने जाना है मुझे फ्रेश होना हाँ आ, आ जाओ तो मुझे जेब आप गलो छोटे तो लहान भाव है आई पर तिकड़े होती पटना हो दिल्ली हूँ आनूस पैल मुंबई मे एक खोली व्यवस्था जो खोली व्यवस्था कहा जाना है, में <laughs> ने ने है ना। कोई बात नहीं है। का, क्या फटाफट क्या खाएगा क्या तो कस क्या कैसा कुछ नहीं क्या बैदा खे गैदा बिल्कुल मुंबई मे पटना मध्य बैदा मध्य को बैदा

आने ते बस एक वजता अक्राजता मैं इंटरव्यू होता एक बजू गया पता नहीं क्या माला तो एक्सप्रेस टॉवर मे मेरा संगा इंटरव्यू है प्रभासिंट तो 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 है इंटू प्रभाजी तो गए गए मतलब कहाँ गए बड़ा मेरे घर से इंटरव्यू का टाइम निकल हाँ देखो टाइम मैं बड़ा इज दिस

मैं, मैं, कैसा है तो मैंने तो मैं कोई है ले ले सकते हो? मैंने सर इसमें तो कोई नहीं ले सकता मुंबई हिंदी भाषी लोग हिंदी भाषिक लोग यूपी बिहार से लोग चांगली होती हिंदी एक मिक्स होतो मतलब हिंदी हो है। तो प्रभाव हाँ महाराष्ट्र का प्रभाव

एक बार पांच दिन छोड़ के निकला कोई नौकरी नहीं थी नौकरी नहीं जब मैं शिवसेना पहली बार छोड़ा था तब भी मेरे पास कोई कोई मतलब नहीं था कांग्रेस मध्य ज्वाइन करना वेट के नहीं जा रहा मैं कॉन्ग्रेस मध्य बोलने पूर्वी एक, एक होता एक प्री, प्री प्री ना प्री प्रीटॉक्स पॉग्रेस मे ये आधी तुम्हें संपादक बा संपर्क आला तो सगड़ा एरा कसा होता मुझे बाला साहब को तो निश्चित जवाब बाला साहब तो एक जबरजस्त व्यक्तिमत्व होता था इनसे आने एक मतलब एक कार्यकर्ता बनाने का करेक्टर था उन्हें मतलब ऐसा है कि तंचा से एक तंचा से एक ता भेटलिया नंतर तुम्ही नक्की इम्प्रेस होना तंचा व्यक्ति तो चांग एक चांगला होता आने एकदम कड़क आने एकदम स्ट्रीट फॉरवर्ड एकदम कुठल्याही प्रश्न जो उत्तर आहे ना तो कॉम्प्लिकेटेड नहीं एकदम स्टेट का ही कन्फ्यूजन नहीं तो मैं बाहर तो फार उशीर भेटलो माझे मित्र होते संजय राउत ते मे होते जनसत्ता में लोकप्रभा मध्य मे आम्मी दोगे एक चांगले मित्र होतो ते क्राइम मे लिहित होते लिखित हो बाकी होतो तो मजा आर्टिकल छापत होते मराठ मे ट्रांसलेट कर आर्टिकल क्राइम चो छोटा राजन ने का रमा नाइक चरारक थरक थरारक थरारे सग फारे हो तो हिंदी मध्य हो दोस्तीता एकदित कियना में जा रहा सामना का इंडियन एक्सप्रेस एक मेन स्टीम का छोड़कर

निकाल रहा बाल साहब चाह रहे हैं कि हिंदी में हमारा कुछ होना चाहिए ताकि उनसे इंटरक्ट किया जा सके एक एक संवाद स्थापित किया जा सके मुंबई के मुंबई के हिंदी भाषियों के साथ मैंने तो कहा यार दो दो, -दो फिल्में मिल गई तो मैंने जो बात करो तुम बहुत अच्छा लिखते हो तुम्हारी राइटिंग में जाता हूँ तुम कुछ समझे हो ना बोल के आ गया लो मिस एक प्रस्ताव है तो संगित कि नहीं तुम सामान मतलब ज्वाइन करू हर हर जर्निस्ट का एक फॉर्म होता है एडिटर बनने का एक ऑपॉर्चुनिटी मिल रही बनने का फिर मैं हा नहीं बोला फिर दा पंद्रह दिन फोन के का तो दह पंद्रह दिवस नुन फोन आना क्या म्हणजे नाही अधिका करतोय ऑफिस न्यूज पेपर सुरू करायचा इव्हनिंग दर आणि तू ये तू सुरू कर ठीक आहे म्हणजे चल मग एक दिवस मला दे दोन दिवसात सांगतो तुम्हाला फिर घरी येऊन मी सांगितलं काय करायचं नाही सामना सुरू करायचा तो एक दुसरा फेजच्या जर जंगली होती ना म्हणजे पहिल्या फेदची जंगली डिसेंबर नाईन्टी टू मध्ये झाली आणि जानेवारी मध्ये दुसऱ्या फेजची होती है, में तो में एक दानवारी जानवरी एक निर्णय जा कर मतलब एक न्यूजपेपर सुना जो एक क्रेज एक होता एक अपना एक अपने ढंग से अपने अपने थिंकिंग के हिसाब से अपनी योजना के हिसाब से न्यूजपेपर शुरू किया जाए तो गुरो ऑफिस में उद्धव जी मिले

और मतलब जनवरी एंड में एक फैसला एक निर्णय घी आवरी रिजाइन किया न्यूजपेपर आने दिल सहा फेब्रुवरी काम सुरू केवरी सत्रह दिवस एक नवीन न्यूजपेपर क्रिएट कर एकदम नवीन तेल तो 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 न नाव न्यूजपेपर नए ना हिंदी सामना हिंदी सामना हिंदी सामना तो कि हिंदी सामना क्या महीने से हिंदी सामना ही नहीं है तो सामना एक सामना है राकी मध्य है हिंदी सामना नवन तुम नाम तुम्हारा देव शकता नहीं देवी दोपहर का सामना दोपहर का सामना कर तो एक बस समझ एक सहा तारीखे फेब्रुवरी बारह फेब्रुवरी बाला साहब से मेरी पहली भेटवी ने संग के संपादक बाला साहब जी उनसे तो मिल लो हाँ मिलना चाहिए आप तो आपके ही आगे आपसे जुड़े गए मिलें। तो मिलेंगे तो पर्यटन कभी बाला साहबान कभी भेट जाती जाती मे महित ना इन महत्व मर की मुंबई महाराष्ट्र मुंबई ये सी थोड़े फारे एंटी नॉर्थ इंडियन हिंदी भाषी बाकी जो एंटी साउथ इंडियन सब एक परसेप्शन माइंड बदल होता परसेप्शन घेलूजी ने मैं इंट्रोड्यूस निरुपमा है म

आप, आप हमारे संपादक हैं तो और मैं आपका एग्जीक्यूटिव एडिटर एक हूं मुझे करना है तो आपका गाइडलाइन क्या होगा मुझे एक गाइडलाइन फॉलो है ताकि उसको जो बॉस है बोस की पता तेरे साथ इतना की, जे का राष्ट्रहित मध्य तू भी राष्ट्रहित विरोध नहीं देशा हित विरोधा जाए समझा मैं जब राष्ट्र हित विरोधात गेलो तो माजा विरोधा तुम हा एक बोलने वाली बात अच्छी भूमिका होती कि एक एक राष्ट्रवादी अखबार एक न्यूजपेपर जो एक राष्ट्रहित जपने काम आ, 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 असा एक न्यूजपेपर तुम्हें का जो प्रश्न है प्रश्न तुम्हें लोक घयानी एक न्यूजपेपर छ वट पाजे संगित देखो ये अंगार होता ना अंगार तुम अंगार बनो तुम्हारे सारा एक्सप्लेन कर तो अंगार मतलब होता है अंगार को देख के लोगों को डरना चाहिए लेकिन अंगार को बिना वजह किसी को जलाना नहीं चाहिए वेरी तो हॉट वेरी अंगार होता है एकदम फायर रहना चाहिए तो ऐसा फायर ही जल्दी जब चाहिए पर लेकिन किसी को ऐसे हरास करने के लिए किसी का मतलब एक्सप्लॉयट एक मत मतलब करो एक तो अपनी पोजिशन को मिस यूज मत बस ये बड़ा क्या उसी एक बड़ा दिलचस्प एक होता है तो जवान माता श्रीगढ़ गेलो तो पहले एंट्री होती माहित देवी कौन क्या यहाँ का सिस्टम क्या है तब तक साहब के शत्रुन सिन्हा शत्रुघ्न सिन्हा का बाद जी जुनी मित्रता होती अरे कैसा है तो बाला साहब ने कहने की सामना बहुत अच्छा लगता है तो अच्छा बाला भाई मैं चलता हूँ 自分はさみ出すか

तो हा जो एक एक एक, एक मार्गदर्शन है तो मानसिकता एक सपोर्ट देने सारा होता है ही तुम्हें संगित कि तुम बाहबांच सा पे परिचय जो होता तो एकदम एक फिल्मी आज इम्प्रेस करना आयुष्य प्रभाव अपने प्रसंग तुमच्या दोघांमधला जो कनेक्ट होता बाळासाहेबांचा आणि तुमच्या मधला तो हळूहळू इतका वाढला की पुढच्या आठ दहा वर्षात तुम्हाला राज्यसभेची खासदारकी शिवसेनेकडून देण्यात आली तिथपर्यंत तुमचं तुमची उंची तुमचं वजन वाढणं संघटनेत म्हणा किंवा एकंदरच सामना परिवारात त्यामागचं कारण काय होतं हा एक योगायोग होता